बड़े जिंदगी में लंड एड़ू। मारे फाटे को। हैं? मारे झाड़। ठीक है? फाटे आड़े कोन। तेरे ती तो दुखे कोन मो। तेरे ती तो मो लंड मियाड़ गयो दिन हूँ को राम दुख की भूंडू बन। क्योंकि मेरे लंड को मन अनुमान है 11 आंगळ 13 इंच है। अरे भाई। बाप सोन कूड़ को बोलूं। मैं एक सोरी पटाई, एक सोरी पटाई मैं। हाँ। के बिंग बावड़ी उम्र कम ही, मेरी उम्र थोड़ी ज्यादा है, कहीं मेरे लंड आकरू ही है। तो को ठीक क्यों मो, वो मारे लंड डाडो करे ना की हत सुनियो की ना, मेरो लंड तो नहीं बे, हूँ माटी पड़्यो माथे कोन नाक ने बोबा ने हेंग खा गयो ने भसे लंड घात्यो ऊंडू आगे टड़ी, टड़ी, टड़ी। चोरी करे हाथों जोड़ी ने हूँ थूक लगान लारे निरो साइड देखूं लंड खातो खातो। बा के, अरे बाबा मनो कटे रुलाई, ये लंड आगे तो झोंड झेरना हो गया। राम धर्म कुकन ढूकी तो ही मैं बाकी लंड को एड़ा बटी टेकी तो खून बेउन ढूकी। लंड मार से नकटो घणो ठान उठे जिन आगी करडो हुए थेड़ हूंटी पूगन पासो आंडो में भिड़े। हाँ कि मैं राम धर्म ते बात करूँ जे तो ऊंधो उतो क्योंकि लंड रे कोन पेंट फाड़े। उड़ मार बाप। जोग माई सोगन हुए, रोजी कसम कूड़ नहीं बोलूं, मेरे लंड की होगन। बाप। बड़े जाया करे, दम लगाई खुदी। ए, मैं बड़े भुंडुकण तू कन होवे तो नहीं कराओ तो यो बलात्कार केस हो जी, बिंग होत कोन माडी सड़जू मत घोड़ी कर। लंड देखूं। तो घरे जा। घरे जान के गुटा कोन लंड खोए कीड़ू फिरो, इंग मतलब की शादी हजी करनी। हाँ। राम धर्म हुआ मजाक नहीं। बराबर। तू तेरे कोई सोरी पाड़े मोटी होती हो बाप सुन, तू मेरे नाम कर दे, जमी तेरे नाम कर दे। सोरी है कोई काली हुए हो, अपने सले तीतू थोड़ो टाइट होनो चाहिए, ने बोबा थोड़ा करड़ा होना चाहिए, ने झोंट बिल्कुल नहीं होना चाहिए, ने लंड में होर होना चाहिए। झोंट तो दे आप रख रही है भाई। ए, झोंट तो हूँ लंड पार दो तीन माथा ठोक्या ने उतर जी एड़े ही होई। एड़ो की हसो, तीतू कुलन।